रायगढ़ जिला के एनटीपीसी लारा कंपनी के आघू में धरना हर खत्म होए के नाम नइ लेवत हे, जहां 2012 ले कंपनी के नाम म किसान मन के जमीन हथियाए अउ भूस्वामी ला नौकरी देवाए के ढोंग हर उक्त स्थान में बड़े आसानी से देखा जा सकत हे, जहां कई बच्छर ले भूस्वामी मन ला नौकरी के मांग करत हे, लेकिन लारा प्रबंधक के आघू में शासन प्रशासन भूस्वामी के कछु टिकरी घलो नइ चलत हे, जेकर खातिर म आए दिन एनटीपीसी प्रोजेक्ट के मेन गेट के आघू म हड़ताल, धरना, आंदोलन के हुंकार रूप लेवत आसानी से देख सकत ह। ज्ञात हो कि लारा एनटीपीसी प्रोजेक्ट के द्वारा म क्षेत्र के किसान ग्रामीण मन के जमीन ला नौकरी बूता काम देवाए के नाम म कंपनी छलिया नीति करके हथिया लिस हे, न ही आज तक भूस्वामी ला नौकरी देवाइस हे, न ही ओमन के कछु हालचाल घलो जानिस हे। जमीन के हथियावत ले आप अपने हो कहिस, अब पराया कर दिस हे, जहां लारा कंपनी के छलिया ठगुआ नीति ले बेबस होकर के भू मालिक मन नौकरी के मांग ले भूख हड़ताल तक आंदोलन के राग ला छेड़ दिन हे, लेकिन लारा प्रबंधक समिति के कान म मुख्यमंत्री कलेक्टर के आदेश के घलो पालन नइ करत हे, जहां कलेक्टर अउ मुख्यमंत्री के आदेश ला फिसड्डी साबित करत हे। नौकरी के मांग ला लेकर के भूख हड़ताल म बैठे व्यक्ति मन के हालात हर चिंताजनक अवस्था में हे, जहां निर्जला हड़ताल से स्थानीय युवक मन के हालात हर सुधार नइ होवत हे, जहां लारा प्रोजेक्ट अउ शासन हर युवक मन के स्वास्थ्य के पीछू म खिलवाड़ करत हे, जहां आए दिन म तीन व्यक्ति के हालात हर बिगड़े हे, जहां शासन अधिकारी अउ लारा कंपनी कोनो प्रकार के ध्यान नइ करत हे, सुध नइ करत हे। प्रशासन, जिला कलेक्टर अउ मुख्यमंत्री के आदेश के परिपालन हर फिसड्डी साबित होवत आसानी से देखा जा सकत हे, जहां नौकरी के नाम म आज स्वास्थ्य के प्रति युवक मन के ऊपर म खिलवाड़ होवत हे, जहां आज रवैया हर लारा प्रोजेक्ट के आसानी से देखा जा सकत हे। हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा से मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। भी दिस नहीं है ना, बोनस भी जो देना रहिस हे, बोनस भी नहीं ले हन, और प्लस हमला नौकरी भी नहीं दे। हमार सारा जमीन एनटीपीसी में चल दे हे। आज हमन कोनो के लायक नहीं होए हन और हमन ला स्थायी नौकरी चाहिए, है ना? तो कलेक्टर साहब और मुख्यमंत्री के सख्त निर्देश रहिस, जो हमन 36 याचिकाकर्ता हाई कोर्ट में जो अपील कर रहे हैं, हाँ। एकर तहत कलेक्टर साहब के ये स्पष्ट निर्देश रहिस कि मैं एमन ला 36 झन ला एनटीपीसी नौकरी दे करके, है ना? लेकिन ये हमार साथ में जो 13 झन, जो हमन 23 झन परीक्षा दे हन, पात्र होए हन 36 में से, हाँ। ओमे 13 झन के सेलेक्ट हो गिस कहा, ठीक। है ना? और ओमे कोई मतलब सेलेक्ट जो होइस, ओमे मतलब ये भी नहीं कहा गिस कि मेरिट बेस से लिया जाही करके, हाँ। और हमन ला दरकिनार कर दिया गिस। आज हमन ओकर संघर्ष बर आज आमरण अनशन करत हन। आज हमन मरे के लायक हो गए हन ना, और एनटीपीसी सुनत नहीं है ना, प्रशासन हमार बात ला नहीं सुनत है। हाँ, हाँ। तो ये जितना अनशन में जोर नहीं पकड़त हे कि ये मन कार्यवाही ला उचित नहीं समझत हे, तो ओकर पीछे में आप का कर सकत हा आप मन? ओकर बर तो हम तो अन्न जल जो भी त्याग के बैठे हन कहा, है ना, कोई खाना पीना नहीं खात हन यहाँ के मन, तो जब तक हमला नौकरी नहीं दिही तब तक हमन ये अनशन ला तोड़न नहीं। हाँ। हमार ये एक ठो मतलब मांग हवे कहा। ठीक। चाहत हे ना कोई, मतलब ना भू विस्थापित मन ला नौकरी देना भी नहीं चाहत हे, ऐसे मनमानी करत हे अपन मन की, जमीन जाए के बाद भी। ऐसे टाइप से मनमानी करत हे अपना, भूमि अधिग्रहण होए के बावजूद भी। शुरू से चलत आत हे 2012 ले आज 8 साल हो गए। यहाँ संघर्ष करत करत यहाँ के भूमिहीन, भू विस्थापित, प्रभावित आदमी मन ला कोई ला भी नौकरी वोकरी दे के मन के मनोइच्छा नहीं करत अभी तक ले मन। अभी तक। अभी तक दिन नहीं कोई नौकरी। ठीक। कुछ नहीं दिया गिस ना, पुनर्वास राशि को कुछ दिया जात हे मन ला। हाँ, हाँ। हमन एक ही मांग हे कि, हाँ। हमन ला नियमित रूप से हमन जमीन गिस हे, तो हमन ला नियमित रूप से, हाँ। नौकरी दिया जाए। हाँ। बस स्पष्ट एक ही मांग हे। हाँ, नहीं तो हड़ताल अनिश्चित। हाँ, अनिश्चित हड़ताल चलत रही कंटिन्यू। ठीक। हड़ताल नहीं बंद करन। ठीक। कर रहे हैं क्षेत्र के नौ गांव के युवा लोग। उन युवाओं के एकदम वाजिब उनका मांग है और जहाँ तक मेरे को समझ में आ रहा है, यहाँ पर दो तीन लोगों के जो प्रबंधन के लोग हैं, हरविलास मोहंती, सुचिता रथ और शकील अहमद, ये तीन लोगों की गलती का खामियाजा, जानबूझ करके की गई गलती का खामियाजा को यहाँ के क्षेत्रीय लोग भुगत रहे हैं। इन लोगों को नौकरी देने के साथ साथ में वैसे अधिकारियों के ऊपर भी प्रबंधन को निश्चित रूप से कार्रवाई करना चाहिए। चाहिए। हाँ। प्रशासन के कोई अधिकारी आए हैं आपसे? प्रशासन के अधिकारी अभी तक तो नहीं आए हैं। जो भी प्रशासन के अधिकारी आ रहे हैं, वो सीधे यहाँ के लोगों को उठा करके हॉस्पिटल ले जा रहे हैं। हाँ। उनका वही काम है। किसी भी सकारात्मक पहल किसी भी प्रकार का न तो प्रबंधन, न ही शासन की ओर से नहीं हुआ है। नहीं हुआ है।